मुर्सिल गांव में इस सरना प्रार्थना सभा में एकजुट हो ही हमरे मन इस रोहतासगढ़ से हम इनकर साथ में जब शोषण होवे लगलो हमरे कर भाई मन भाई के हमरे मन इस छोटा नागपुर में हमरे मन आली आधा भाई मन आसाम भूटान बंगाल बटे के लाए। शुरू से ही हम इन आदिवासी भाई बहन मन जल जंगल जमीन के पूजा करते आए हैं और हम इनका पूर्वज मन पुरखा मन कितना बुद्धिजीवी रहा है। आज भी हम इतिहास खोल के देखा एक एक दुनिया में कितना मतलब छुपल हो। आज हमारे मन जब भी हम इनकर बीच में एक यह शरण स्थल हो जेकर माध्यम से हमारे मन अपन इतिहास अपन परंपरा के हमारे मन बचा सकीला। हमरे कर आदिवासी कुल में जन्म के लिए ही ईश्वर एक एगो हो, परमात्मा एक एगो हो। हमरे मन के गर्व हो चाहिए कि हम आदिवासी कुल में जन्म के लिए ही और हम कर धर्म सरना है के। ऐसे हमरे कर सोचे और समझे के जरूरत हो। ऐसे हमरे आदिवासी मन जैसे कि देखिला एगो पेड़ लगल रहला, पेड़ से जब पत्ता झड़ला तो कैसे छिटी छाम हो जाती ना। ऐसे उ दशा हमें कर आदिवासी समाज में हो। ऐसे हमरे मन एकजुटता न रहे के कारण ऐसे हमें कर बीच से अखड़ा भी लुप्त होते जात हो। हमें कर बीच में पूर्वज मन जे सरना के दे के जाए हैं ऐसे वो भी हमें कर बीच से लुप्त होके होए कर कगार में हो। ऐसे ए सरना प्रार्थना सभा हो जेकर माध्यम से हमारे मन अपन रीति रिवाज अपन परंपरा के हमारे मन बचाए सकीला। हमें कर पूर्वज मन पुरखा मन कोई ग्रंथ नहीं पढ़ना है, कोई किताब नहीं पढ़ना है और कितना बुद्धिजीवी रहा है। ऐसे हमारे मन सप्ताह में 7 दिन हुए थे, एक दिन भी हमें सरना स्थल जाए कि नहीं पा थी। ऐसे इस सुंदर शरीर बार बार हमें के मिलता का 84 लाख कर बात हमें करी मनुष्य रूपी हमें मन जन्म के पाही चाला और धर्मेश के धन्यवाद देने चाहिए और हमें के भी गर्व होने चाहिए कि हमें आदिवासी कुल में जन्म के लिए ही हमें कर बीच में बिरसा मुंडा हो या सिद्धू कानू हो या चांद भैरव हो या रुनिया दे कैली दे चंपू दे हमारे मन बीर के काम करकर तरीका तो नहीं देखी पर हमरे के पूर्वज मन बाबा मन बतात रहा। जब जब भी आदिवासी समाज में शोषण होत रहे हमरे के बाबा मन बढ़ चढ़ के हमरे आदिवासी समाज के बचाए हैं। हम इनकर बीच में महान धर्म अगुआ सरना रत्न वीरेंद्र दादा रात हो दिन हो जहां भी सरना प्रार्थना सभा हो वो कहत रहे हमारे शरीर के नींबू या निचोड़ देवा और जहां भी सभा होता हर सभा में हमके बुलावा। इकर एक ही एक प्रयास रहो कि पूरा विश्व कर आदिवासी मन के हम यह सरना प्रार्थना सभा से बोल बंद कर सकीला। और सचमुच में हम इनकर बीच में ऐसी मुसिर गांव में एकजुट हुई तो विभिन्न जिला से हमारे मन इस सरना प्रार्थना सभा में आई। ऐसे केवल खून का रिश्ता नहीं हो पर हम इनकर तन में एक समाज का एक चिंता हो कि बस हमरे मन कैसे ही समाज के हमरे मन बचाव हमरे कर आने वाला पीढ़ी मन कैसे जग पाए। हमरे कर पूर्वज मन पुरखा मन घोर जंगल में रहकर बावजूद में भी हम इनकर इतना ज्यादा हमरे कर रीति रिवाज भाषा सब चीज के बचा के हम इनकर हाथ में दे दे हैं। हमरे मन आने वाला पीढ़ी के कैसे इतना संपत्ति के सौंपब उसके भी सोचना जरूरी हो। हम इनकर आदिवासी समाज में सबसे बड़ा दुश्मन ये हाड़ी और दारू हो। हाड़ी और दारू पी पी के कम उम्र में ही हमारे यूथ मन बड़का बड़का बीमारी का भी शिकार होते जाता है। हमें कर बाप मन ये दारू हाड़ी पी पी के दिमाग भी भ्रष्ट होते जाता हो। जब भी समाज कर बात होवे ना हमारे मन सही चीज के जाने लगिन वो जगह में नहीं पहुंचीला। बहुत बार हमें कर आदिवासी भाई मन भी कहे ना जब भी सभा होवेला ई धर्म के विरोध करे वाला कोई नहीं। ऐसे हमें आदिवासी समाज वाला भाई मन ही अपन धर्म के विरोध कराएगा। कहे ना सरना में जय जवाब तो सब। मन छोड़वाए दबाए। आज कोई मना कही हो तो के जे मन करत हो सीखे तो खा। कम कम सप्ताह में तो 7 दिन होते, एक दिन तो सरना चल जा। और कम से कम हमें अपन अंगना में इस सरना झंडा के जरूर से जरूर गाड़ा। कहे कि माँ बाप के देखा देखी छुआ मन पूजा पाठ करेगा तो तरीका मन के सिखाना। ऐसे भी जहाँ भूतिर गांव में इस प्रार्थना सभा में आई इस जगह में कोई मुसलमान भाई मन का कोई प्रार्थना मतलब देख चला मुसलमान भाई मन के टोपी लगाए लगे के बैठ चला और कितना आदर अनुसार आपन प्रार्थना को मन करता है। हमरे मन आपका चलन के देखी टीवी में भी बहुत गुरु मन प्रवचन के देखी ना, पर लाखों लाख उकर वक्त तक सुनने लगी उस जगह में बैठी ना। ऐसे हमरे का कमजोरी हो, हमें में गलती हो, हमें के संस्कार में गलती हो, कहे तो हमें का छुआ पुता मन सही चीज के जाने के नहीं पावत है। जब भी पूजा पाठ कोई भी भजन होवेला भजन के माने मतलब ही हमें छुआ मन के सिखाई नहीं पारीला। ऐसे भी कोई त्योहार के मनाथी।